थौं ब्वनेत्यनागु बाखंया नां खः थःगु म्हया बच्छि ब्वलिसे इहिपाः याइम्ह राजकुमार। थ्व बाखं भारतया कन्नड भाषाया बाखं खः। थ्व बाखंयात नेपाल भाषाय् भाय् हिलातःम्ह रजनी मिला खः। थ्व बाखं भारतया न्यकं बाखं नांगु सफुतिं साभार यानाहयागु खः। थ्व बाखं क्वचाल कि थ्वइ धुंकाः चाहिँ नि मेगु चाहिँ नि मराठी भाषाय् छपु चिचाहाकःगु बाखं नं न्यनादिसँ। न्हापांगु बाखं थुकथं सुरु जुइ। छम्ह जुजुया काय् छम्ह दु। ल्याय्म्ह जुयाः जुजुं थः काय्‌यात इहिपाः यानाबीगु मतिइ तल, तर काय्‌म्हय्‌सिं इहिपाः याये मयःनि। अथे जूगुलिं वं सुइगु नं खँ मन्यं। वं थः स्वयाः थकालिपिनिगु खँ नं मन्यं। जुजु हैरान हे जुइ धुंकल। अले थः काय्‌नं जक इहिपाः मयाःसा यग्गनाः सीगु धकाः ख्याच्वः बिल। अले काय्‌म्हं धाल, ज्यू का अय्‌सा, जिगु म्ह बाफुला यानाः खःगु पति स्वांमाय् थुनाब्यु। अले उकिं मिसाम्ह छम्ह जन्म जुइ, वइत हे जिं इहिपाः याये, मेपिं सुंलिसे नं जिं इहिपाः याये मखु। काय्‌म्हय्‌सित बाफुला यायेबलय् काय्‌म्ह सी धकाः जुजुं साप ग्यात। मेगु छुं उपाय मदु ला धकाः जुजुं काय्‌म्हय्‌सिके न्यन। मेगु छुं लँ मदु, मेपिं मिसापिन्त नियन्त्रणय् तये फइ मखु, मेपिं मिसातय्‌त प्वःची थाकु धकाः काय्‌म्हय्‌सिनं लिसः बिल। ताउत लिपा जुजुं ज्यू का धकाः धाल। जुजुं काय्‌या म्ह बाफुला यात, अले खःगु पति म्ह बाफुला यानाः स्वांमाय् थुनाबिल। छुं ई लिपा स्वांया दथुं मिसा छम्ह बुयावल। माःमाःगु रितिथिति यानाः जुजुं काय्‌म्हय्‌सित व हे मिसा नाप इहिपाः यानाबिल। राजकुमारं थः कलाःयात धकाः मरुभूमिइ छकः लाय्‌कू दनाबिल। अले अन च्वनाच्वंम्ह थः कलाःयाथाय् बराबर वनी जुल। जुजुयात नं थः भौ साप यः। जुजुं नं थः भौम्हय्‌सिथाय् बराबर वनाः दक्व खँ पाय्‌छि जू ला मजू ला धकाः बिचाः याः वनीगु जुयाच्वन। छन्हु गनं तापाःगु देशय् वनेत वःम्ह छम्ह जादुगर उगु थासय् थ्यंकः वल। उजःगु बाजःगु थासय् नं बांलाःगु लाय्‌कू खनाः व उखेपाखे वन। जुजुया भौम्ह झ्यालय् दनाच्वंम्ह व जादु याइम्ह मनू खनेवं वयात मुसुक्क न्हिल। अनं लिक्क तुं च्वंगु गामय् च्वंम्ह बुरिया छेँय् व जादुगर बाय् च्वन। बुरि न्हिथं जुजुया भौयात चाहिँ नि धकाः बांबांलाःगु स्वांमाः हनीम्ह जुयाच्वन। छन्हु जादुगर मनुखं साप बांलाःगु स्वांमाः हन, अले बुरियात बियाः धाल, थ्व यंकाः जुजुया भौयात ब्यु, अले वं छु धाइ जितः कँ। बुरिं स्वांमाः यंकाः जुजुया भौम्हय्‌सित बिल। भौम्हय्‌सिनं स्वांमाः क्वथीक स्वल। अले सन्देश नं थुल। नुगलंनिसें लय्‌तासां जुजुया भौम्हं तंम्वःपहलं थःगु ल्हाः सिन्चय् थुनाः बुरिया न्यतालय् दाल। ख्वख्वं वयाः बुरिं जादुगरयात थःगु न्यताः क्यन। जादुगरं बुरियात ह्यय्‌कल, दुःख ताये मते, थ्व छुं मखु। वइ थःगु ई त्यल धकाः जितः सीक बीत्यंगु जक खः। छुं न्हि लिपा हानं मेगु स्वांमाः हनाः लाय्‌कुलिइ यंकेत बुरियात बिल। जुजुया भौम्हय्‌सित स्वांमाः जक बिवं वं थःगु ल्हाः तुयुगु चाहिँ नि सख्वालय् थुनाः बुरिया दुरुपालय् दाल। ख्वख्वं बुरि छेँय् वल। जादुगर मनुखं दुरुपालय् च्वंगु चिं जक खनेवं धाल, दुःख ताये मते, थ्व ई पुन्हिया ई धकाः जितः कनेत्यंगु खः। हानं छुं न्हि लिपा स्वमाःगु स्वांमाः हनाः बुरियात बियाः लाय्‌कुलिइ छ्वत। थुबलय् जुजुया भौम्हं थःगु ल्हाः हाकुगु मसि थुनाः बुरिया म्हय् दाल। ख्वख्वं छेँय् वयाः बुरिं खँ कन। जादुगरं धाल, थ्व छु खः, बांलाक ब्वनेमाः बुरि। जितः आमयाबलय् लाय्‌कूया ल्यूनेय् वा धकाः धाःगु का। जादुगरं आमयाबलय् लाय्‌कुलिइ वंबलय् लाय्‌कूया ल्यूने च्वंगु बारतलय् खिपः खायातःगु खन। व खिपः ज्वनाः च्वय् थाहां वन, अले झ्यालं दुहां वन। जुजुया भौम्हं वयात पियाच्वंगु जुयाच्वन। वयात खनाः साप लय्‌ताल। अले निम्हय्‌सियां थःथवय् तसकं यल। जुजुया भौम्हं नाइसे च्वंक धाल, छ थःगु हे रूपय् थन वल धाःसा ध्वाखा पिवाःतय्‌सं छन्त दुने छ्वया हइ मखु। उकिं छं भेष ह्यु, अले छ याकनं थन वये खनी। थ्व ला छुं थाकुगु ज्या मखु धकाः जादुगरं ताःहाइ भेष कयाः जुजुया भौयाथाय् वनेगु यात। जादुगरं लाय्‌कुलिं पिहां वयाच्वंगु ध्वं प्वालं लाय्‌कू दुने वनेगु यात। व क्वथाय् दुने जक थ्यनेवं वं मनूया रूप काइ, अले इपिं थवंथवय् माया मतिना याना जुइ, थथे तःन्हु हे बित। छन्हु जुजु थः भौम्ह नापलायेत व चाहिँ नि लाय्‌कूपाखे वनाच्वंबलय् लाय्‌कूपाखे सुयाः छम्ह ताहाः वनाच्वंगु खन। जुजुं थः च्यःतय्‌त धयाः ताहाःयात तुरुन्त हे स्याके बिल, अले सीम्ह ताहाः लाय्‌कुलिं पिने वांछ्व धकाः उजं बिल। अले थः भौया क्वथाय् दुहां वन। अले भौम्हय्‌सित धाल, स्यू ला छं, छंगु क्वथापाखे स्वयाः छम्ह ताहाः वयाच्वंगु, छंगु भाग्य बल्लाः का। जिं खनाः स्याके बिया, अले पिने वांछ्वय्‌के बिया। जुजुं छु ला धायेवं भौम्ह ओहो, गज्याःगु मखुथि जुल धाधां बेहोस जुल। लाय्‌कुलिइ ताउत वासः याये धुंकाः भौम्हय्‌सि बल्ल बल्ल होश वल। वया होश वयेवं दुने दुने थः मतिनामि स्याःगुलिं वया नुगः ख्वः, तर वं पिने पिने धाःसा ताः खनाः ग्याःगु थें यानाः पःकाल। जुजु थः वने न्ह्यः छाय् छ ग्यायेमाःगु, ताः ला धात्थें सी हे धुंकल धकाः ह्यय्‌कल। उखुन्हुनिसें भौम्हं न न्ह्यः वय्‌कू, न त नसा हे म्हुतुइ तः। छन्हु दशरथ धाःम्ह छम्ह भिंगु वासः याइम्ह भिक्षा फ्वं फ्वं अन थ्यंकः वल। भौमं वयात दुने सःताः कृपा या धकाः धाल। स्वसा दशरथ, जिं छन्त छतका दां बी। हुँ, पिने छम्ह ताः सिनाच्वन थें च्वं। अन दनि ला कि मन्त छकः स्वया वये न्ह्याः ला? दसयाः अन स्वयाः ताः ला अन दनि धकाः लिसः ब्यूवल। छं व ताःयात दिपय् यंकाः वयात उनाः वयागु नौ जिथाय् हिँ। जिं छं दुःख स्यूगुलिं नितिका धिबा बी धकाः जुजुया भौमं धाल। ज्यू धकाः दसयां ताःयात दिपय् यंकाः माःगु चलन कथं उनाः नौ ज्वनाः वल, जुजुया भौयात बिल। अले जुजुया भौमं दसयात नितिका धिबा नं बिल। अले स्वतिका धिबा अप्वः बियाः लुकःमिथाय् वनाः छगू जन्तर न्यानाः हिँ धकाः ज्याब्वल। दसया वनाः छगू जन्तर न्यानाः ज्वनाः वल। जुजुया भौमं थः मतिनाम्हया नौ जन्तरया द्यःने तल, अले थःगु लोपाय् चित। थः मतिनाम्ह सीगुलिं दुःख तयाः व न्हियान्हिथं गंसि जुजुं वनाच्वन। राजकुमारं थः कलाः झन झन गंसि जुयाः वनाच्वंगु खन। अले वं बिचाः यात, जिमि कलाःया दुने दुने दुःख दु। जि वनाः ह्यय्के, न्हिथं न्हिथं गंसिचा जुजुं वनाच्वन। राजकुमार लाय्कुलिइ वयाः थः कलाः गथे जुयाः अपाय्चं गंसि जुयाच्वंगु धकाः न्यन। राजकुमारं वयात छु जू धकाः दक्व खँ न्यन, कुतुकुलाः न्यन, अय्सां नं कलाःम्हय्सिनं वयात मकं। तर कलाःम्हं धाःसा म्हस्यू हे फाःगु मखु। थःगु मुलय् तयाः कलाःयात गुकथं ज्यू वयात ह्यय्केगु कुतः यात। लिपतिं धाल, जिं छु याये ज्यू? जितः छं थन झ्यालखानाय् तयातल। जिं पुन्हि व अमावस्या छकः जक छंगु ख्वाः स्वये खनी। जिगु नुगः गथे च्वनी, गथे लय्ताइ? राजकुमारया थ्व खँ न्यनाः साप पस्चाय् चाल। अय्सा जि छ नाप न्ह्याबलें च्वनी धकाः राजकुमारं वयात ह्यय्कल। अले कलाःम्हं धाल, जिं छन्त छगू छुना खँ न्यने। यदि छं उकिया लिसः बी फत धाःसा जि मि क्वब्वानाः सीगु। यदि छं लिसः बी मफुत धाःसा छ मि क्वब्वानाः सीमाः। अले थ्व बारे चाहिँ सुनानं छुं न्यंसा झी निम्हय्सिनं नं सुनानं लिसः बी मखु। छं न्ह्याःसा जिं छुना खँ न्यने, मखुसा त्वःता छ्वये का धकाः मूर्खम्ह राजकुमारं छुना खँ धा धकाः धाल। राजकुमारं वइके ल्हाः तयाः पाः फाल। अले कलाःम्हं धाल, छगः स्वयेत, निगः च्यायेत, स्वंगः ककुइ क्वखायेत, भाःत धइम्ह खम्पाया निंतिं, मतिनामि लपाया निंतिं, थुकिया माने छु खः धा। राजकुमारं धाये धकाः तसकं कुतः यात, तर वं लिसः बी हे मफु। वं लिसः बी मफुलिं थःम्हं बचं ब्यूकथं व मि क्वब्वानाः सी माल। अले व मि क्वब्वानाः सीवं कलाःम्हं मेम्ह मतिनामि मालाः लसतां जीवन हनाच्वन। बाखं थन हे क्वचाल। थ्व बाखं धुंकाः आः थ्व हे भारतया न्यकं बाखं नांगु सफुतिइ च्वंगु मराठी भाषाया चाहिँ न्यकं बाखं न्यनादिसँ। थ्व बाखं ताःहाकःगु मजू, चिचाहाकःगु खः। बाखंया शीर्षक दु ताःहाकःगु दाह्री दुम्ह काजि। बाखं थुकथं न्ह्याइ। छन्हु बहनी छम्ह काजि तुकिचा मत च्याकाः छगू पुलांगु सफू ब्वनाच्वन। उबलय् वं व सफुतिइ ताःहाकःगु दाह्री दुपिं मनूत तसकं मूर्ख जुइ यः धकाः च्वयातःगु चाहिँ खन। व काजि बुद्धिमानी, ज्ञान दुम्ह धकाः अन गामय् वयात सकसितं नं मानय् यानातःम्ह, हनाबना तयातःम्ह जुयाच्वन। अले उगु थासय् दक्वसिबय् ताःहाकःगु दाह्री दुम्ह नं व हे छम्ह जक हे जुयाच्वन। अले वं किताबय् च्वयातःगु चाहिँ ताःहाकः दाह्री दुम्ह मनू मूर्ख जुइ यः धकाः धाःगुलिं वं थःगु दाह्री थियाः स्वःबलय् ला दाह्री ला ताःहाकःगु चाहिँ वं होश दत। अले सकसिनं नं वयात चाहिँ मूर्ख धाइ धकाः वया चाहिँ म्हय् ज्यू मन्त। आः गामय् च्वंपिन्सं छु याःसा वयात चाहिँ मूर्ख मधाइ धइगु चाहिँ वं चाहिँ बिचाः यात। बिचाः यां यां वइम्ह चाहिँ मिखा अन च्वंगु तुकि मतय् जूवन। वं दाह्री थियाः स्वल। आः थ्व ताःहाकःगु दाह्रीत पत्याःहाकः याये माल धकाः दाह्री छफ्वाय् नं ज्वनाः तिजक चाहिँ व दाह्री तुकि मतचाय् थीकल। वइगु दाह्री तुकि मतय् थीवं च्याल्ल च्यानावन। दाह्री च्याये धुंकाः ग्वाय् नं च्यात, ग्वाय् च्याये धुंकाः मिखाफुसि नं च्यात, मिखाफुसि च्याये धुंकाः छ्यनय् च्वंगु चाहिँ सँ नं च्यात। अले व मि पुयाः थारा थारा नल। अले वं सिल, धात्थें ताःहाकःगु दाह्री दुपिं मूर्ख हे जुइ यः खनी धकाः चाहिँ थःथम्हं थःत मूर्ख धकाः धाइगु जुल। थ्व बाखं थन हे क्वचाल।